आजे आही काली आही वो नोनी, हमर घर में राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के हमर नवा व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज की व्लॉग ह मोर दोपहर में चालू होत हे और आवाज से पता चलत हे संगवारी हो, अभी सर्दी जुकाम वाला दिन चलत हे और एकदम ना मोला एकदम बुखार, सर्दी जुकाम परसों से पकड़े, ओकर वजह से मैं अच्छा से व्लॉग नहीं कर पात हूँ। मोबाइल ला लाए जरूर हो, लेकिन नहीं कर पात हूँ। बाबू के भी तबीयत खराब रहिस ना, ओला भी बुखार हो गए रहिस हे, त ओला संभाले बर भी लगे। और हमर यहाँ दोनों भतीजी ल भी पकड़ ले रहिस, मतलब सबो झन ला पकड़ ले रहिस, दो तीन झन बर छूटे रहिस तहन, ओकर वजह से अच्छा से व्लॉग नहीं कर पाहूँ। देखे हो व्लॉग में भी। तो अभी दीदी घर जात हे संगवारी हो, मतलब मोर बहन ह खाइस पीस हवे, फिर बुलाए हे ना, वो भी जीजा ह ड्यूटी वाला हरिन, मतलब सरकारी नौकरी समझो, पुलिस गाड़ी चलाथे ना, तो वही ओकर खाए पिए बर मतलब लगथे, ओकर वजह से ना रंधैया नहीं है, तो फिर दीदी अकेला हो जाथे। अब सास ससुर मन अलग रहथे, तो फिर तो ओकर वजह से जात हे ओहा। तो चलो आज के व्लॉग में बने रहू। और जे मन चैनल में नवा हो, मन सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, लाइक कर दो, प्यारा प्यारा कमेंट कर दो संगवारी हो। तो चलो आज के व्लॉग में बने रहू। जोरा जारी घलोक हो गए दीदी के जाए के, ओ साइड बर साड़ी पहिनान कहाथे। तो चलो व्लॉग में बने रहू। यहाँ तैयार होत हे, यहाँ, यहाँ, यहाँ। का लगाथस या? Eyebrow pencil. मोर मेकअप सामान हरे, मोला लानथे कि अपन मन नहीं लाने हे। ये मोर ना पुराना कपड़ा हरे संगवारी हो, जब मतलब शादी नहीं हो रहिस ना, ओमे नहीं है शायद, ओमे भी है शायद। और एमे ना जितना मोर पुराना कपड़ा रहिस ना, शादी नहीं हो रहिस हे तब रहिस हवे, तब बोल का करहूँ, ऐसे कि डेली यूज भी और नया नया वाला भी, तो एमन बड़े बड़े हो गए ना, तेकर कारण ओकर जात हो का करे, बिछिया का करे? एकर का है, सिला के। लीस अभी? नो है, हटा नो है। अच्छा, इसी डेली यूज पहिने बर हरे का। रोटी पीठा घलोक जोरा गे हो दे। एमन बस देखत वहा, एक झन खाए हो। हमन सुते खर्रा के। तैयार होत एक झन। अउ सुते रहा, बस छूट जाई तन हो गे। कैसे? अरे कैसे कर मोटाना है? कैसे हो आप? क्या कर रही है? कैसे? ओए, ला। म्यू। साड़ी तो नहीं पहने। आई? ते तोर बिछिया है दे। कमा दे। हम आदि से। तो पहने नहीं रहते ते? नहीं, तोला दिस या पहिनबे की। का मोर हरे क्या? नहीं जानन देता हम काकर हरे ते। तो संगवारी हो एक ठन साड़ी ला रहे हैं, मतलब ते ह अच्छा लेथस, मैं कैसे कैसे लेथों, ऐसे कि कह रहे नहीं उसने। हाँ, हाँ। ते अच्छा लेथस, कैसे कैसे लेथों मैं, हाँ, ऐसे कि नहीं, ते अपन डहान ले साड़ी लान लेबे, कहि कहे रहिस आवे। तन जेला कल पहिने रहिस ना नीला कलर के, ओला भी मैं लाए रहे हूँ, प्लस ब्लाउज ला भी बनवाए रहे हूँ, और एदे वाला साड़ी भी मैं ला हूँ, पहिने के बाद दिखाऊँ फुल वीडियो ला। तो चलो अभी व्लॉग में बने रहो, अभी साड़ी पहनाथन, ओकर बाद मिलथन। साड़ी नहीं पहने, साड़ी नहीं पहने हैं दाई। लोग आग रखे रहा हो, जल्दी जल्दी पहन गया। मत रुका, जब हम 3, 3:30 बजे आ जाए। 3:30 के हुआ थे? अब आते रहते, 3:30, 4 बजे। 3:30 के आते रहते। हाँ? अब आते का? अब नहीं आ। हो गए तो पहन रहिस तो ता। सांझ हो गई, निकाले खड़े नहीं। खड़े करे ला काम नहीं था, हो गए तो पहन रहिस। तो चप्पल मार के हम नहीं जा। कदे हरे तोर चप्पल या? पानी परन का देखा। अपन लइका छोड़। क्या दो? तो ये हमारा काबा सूती लोग। अरे वो जल्दी से हंसी के लाइक घलोक लागथे, मतलब एकदम जल्दी जल्दी हो गए। अब सो रही सबो कोई मन खाना पीना खा के, ओकर बाद जस्ट उठिस हावे, 15 मिनट बाकी रही 2:30 बजे बर, तवेला लगे से 15 मिनट, 2:30 बजे फिक्स कहाँ ही, आगे पीछे हो जाथे इसे की के, तो जल्दी जल्दी तैयार होइस हे। अउ बाबुल सोए रहिस, याद नहीं आत रहिस हे, तो छोड़ के बस में चढ़ात रहिस हावे, तो ओकर गिस तब याद आइस हे हंसी के लाइक भी। हो जाथे कभी कभी, एमे हंसे के बात भी नहीं है, काबर एकदम जल्दबाजी में भी रहिस ना, वो भी है तेकर वजह से। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग में बने रहू। दीदी मन तो रुकही, दीदी अउ बुआ हा, मतलब मोर एक झन बहनी अउ बुआ रुकही, कल जही ओमन हा। अउ मैं हा अभी टाइम है मोला जाए बर, तो चलो आगे व्लॉग में बने रहू। नोनी। आजे आही काली आही वो नोनी। आजे आही काली आही वो नोनी। हमर घर में राम जरूर आही वो। हमर घर में राम जरूर। आज देखा थे, बहुत बाजना रहिस अभी पंखा ला। बोई सुदामा के चावल, मीठी मीठी गोड़ में जाबे। अब कुछ नहीं खाएगा, कुछ नहीं गोठियाएगा। यहाँ देख। धर रे। तो तेहा गिरत हस, हम थोड़ा ना गिरात हन तोला। ई हरे ओकर हाथ भी है। देख मिट्ठू ना, उदी। साले गलत होई नाक में। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम होगे, लगभग 7 बजत हे। कंघी वंघी घलोक नहीं करे हो, तबियत खराब के सेती कंघी वंघी करे नहीं भाते। ते का करत है सोटा हम? ते? मैं? हाँ? मैं तो कुर्सी में आराम से। नोनी मन ला सेकेस ता। कुर्सी हम। अभी बाबू ला घलोक बुखार आगे संगवारी हो, त ओला ना दवाई ववाई पिला हूँ, तहन सुतिस हावे। तो अभी ये वाला आय रहिस संगवारी हो, मनिहारी दुकान वाला, ऐसी ठेला में आथे नी का, वैसी वाला आय रहिस हवे। तो कुछ कुछ सामान ले हो मैं हा घर के लिए भी, मामन भी लिस हवे और मैं अपन लिए भी ले हो, तेला दिखलाहूँ आप मन ला व्लॉग में, अभी बने रहू व्लॉग में। तो और अभी ना तबियत खराब के सेती ना चावल वावल खाए के मन नहीं करत हे, त मोर लिए मोटा रोटी बनाहूँ। काबर एकदम सिट्ठा सिट्ठा लगत हे, पता नहीं पहली बार इतना ज़्यादा सर्दी पकड़ लिस मोला। सुई लगवाहूँ कल, परसों, तो बीच ठीक नहीं हो हेवे। तो चलो अभी रोटी बनाथन। संगवारी हो दे रोटी बनाथे, मैं हा चूल्हा में बनात हो, काबर कि एकदम ज़्यादा आगी रहिस ना। गैस में बनाहूँ के सोचे रहे हो, लेकिन आगी हे तेकर वजह से बनात हो। अब काकरो बात रहे, मोर बात बतात हो, तबियत खराब रहिथे ना, तो एकदम खाए वाए के मन नहीं करे, सिट्ठा सिट्ठा लगथे मुँह हा। तेकर वजह से दोपहर में कुछ नहीं खाओ मैं, हम थोड़ा सा बस चावल खाओ, वो भी छोड़ देव। तो ये रोटी खाए के मन करिस ना, तो रोटी बना होती, चावल बने हे। संगवारी हो, अभी शाम के टाइम होथे, कल उतना व्लॉग करे हो जितना आप मन देखे हो। अभी सेकंड दिन हरे, आज हरे सोमवार हरे संगवारी हो, तो अभी शाम कन करत हो। दिन भर पानी गिरत रहिस ना, ओकर वजह से व्लॉग नहीं करे हो। बुआ अउ दीदी मन भी चले गए सुबह सुबह ले, मैं बस बचे हो, मैं भी जाहूँ कल। तो अभी रोटी पीठा बनाबो संगवारी हो कल लेगे बर, मतलब मोर लेगे बर। ओमन तो नहीं लेगन किहिस हावे, मैं एकाध कन लेग जथों कथों, त बनाबो अभी। त चलो व्लॉग में बने रहू, अभी बनाथन। ए सिद्धि, रिद्धि, ए रिद्धि, वाह, वाह। ले चिल्ला तो, बुआ का, बुआ। रोटी खाई नोनी मन हा। ओए। नोनी मन रोटी खाई वो। ओए, ए, कंधा डाल दे। वो देख, वो देख, वो देख। ओला कुदा, ओला एक घाव कुदा माँ, कुदा ना एक घाव। कुदा ओला एक घाव। हमर घर में राम जरूर आही ओ। ओ, हमर घर में राम जरूर आही ओ। आज आही काली आही ओ नोनी, हमर घर में राम जरूर आही ओ। तेल डाले सौ। हमर घर में राम जरूर आही ओ। सबरी के कुटिया में राम जरूर आही ओ। हमर घर में राम जरूर।